कैसे लड्डू कुछ नहीं लेवास दिवाली में? लेवात ना, आलू बम, करेला बम, माचिस फटाका। लड्डू बम नहीं लेवात का? चल बे। कैसे राजू, अभी दिवाली आथे, का का लेवात हे? महू वही सब लेवात हे रे, जेन तुमन लेवात हे। अपना नाम बता दे ना राजू। नाम कुकरा बम, लड्डू बम, मिर्ची फटाका, माचिस फटाका। बाबू, बाबू। हाँ बेटा। मोरो बर ए दारी नया कपड़ा फटाका लेबे, मस्त ले देना। नया कपड़ा का? हाँ। देखस बेटा, पैसे कौड़ी है नहीं गा, कोरोना के बाद से पूरा गरीबी छा गया, जानते सकते हैं, है ना? अब फिर नया कपड़ा कहाँ अभी है? ले नहीं दे के जूने कपड़ा काम चला ले, फिर अगली बार ना तो ले लूंगा। नहीं गा बाबू, तो ही समझे कर। अरे नहीं गा, समझे कर बात कर। राजू, राजू, ए राजू, राजू। ए राजू, अरे तो संगी मन आए रे, जा खेले रे। जाओ, मैं चिल्ला दे, तू जा तो। राजू, जा खेले राजू। नहीं जाऊँ। चल ना राजू, चल। आज नहीं जाऊँ, जाओ तुम। चल ना राजू। नहीं जाऊँ। चल ना राजू। नहीं जाऊँ आज। ये कुछ नहीं यार राजू, रिसाए बैठे हो घर में। नहीं बे, कुछ नहीं है। अरे बता ना यार। कुछ नहीं है। बता, बता। अरे, मोर बर कपड़ा फटाका उटाका नहीं ले। हवा फटाका उटाका नहीं ले। नहीं, वही तो दिए तो मला। चल ना, हवा फटाका उटाका ले। ना, हाँ। ठेकेदार साहब, ओ ठेकेदार साहब। राम राम गा। राम राम, आ बैठ। कैसे है, का बुता होत हे गा? ये तो भाई के बैठे हन साला भैया, तिहार बार के। हाँ। हाँ। मस्त काम बुता चलत हे गा? हाँ, चलत हे भैया, सुंदर लइकन के। हाँ। अब मोरो काम बुता नहीं ते गरुआ बछरू के सेवा बर लगे हँव, कांदी भूसा लाए बर। हाँ। देख लेते गा, काम बुता तो मोरो दिवाली निपट जातिस गा। और मना लेते दिवाली गा। अब व्यवस्था होतिस भाई तो रख लेते गा। हाँ। अब व्यवस्था पानी नहीं हे तो पैसा नहीं मिले, एक आध दू बोझा कांदी मंगा लेते। हाँ। अब तभो ले नहीं मिले हे तो व्यवस्था नहीं होते तो महू अंधियार लगत हे गा, तिहार बार के लइकन मन ना। अउ साइकिल ह पंचर हो गे तो पैसा नहीं मिले। अब मैं वही आस करके आए रहेंव, तुम वही काम बुता तो मोर दिवाली निपट जातिस गा ऐसे। बड़ा मुश्किल हो गे भाई, अभी तो धंधा के दिन हे गा, पैसा वाके व्यवस्था नहीं हे तो साहूकार मन नहीं देवत हे। हाँ। तो मोर नंग तो नहीं हे काम धाम भाई, अब होहय ना तो तोका बलाहूँ, व्यवस्था पानी हो जाए तो। अरे ठीक हे, हाँ। देखबे गा। हाँ, हाँ। मोरो दिवाली निपट जातिस गा। हाँ, हाँ। ये तो मिलही तहन ना, दू चार दिन में तोका इतला देत हूँ। हाँ। हाँ। अउ नहीं ना, वो खाता के पैसा ह कैसे कट गे ते, नहीं से तोर बर व्यवस्था मैं करी देते, अभी जब काम होती तो काट पीट लेते। हाँ। तो नहीं होते संगी। हाँ, हाँ। यही समस्या हे, देख, कोरोना के बाद से पूरा काम धंधा हर चौपट हो ही गए भाई। हाँ, हाँ, का करबे दादू, सब बिगड़ गे गा, आंधी तूफान हवा का आई, हाँ। पूरा देश का कंगाल कर दिही। तब व्यवस्था ह नहीं होती, ऐसे रखे च रहिते तो का। हाँ। ले ठीक हे तब गा। हाँ। देखे रहिबे। हाँ भैया, हाँ। ले राम राम। राम राम, राम राम। भैया, ओ भैया, आवाज गा। राम राम गा। हाँ। यही तो है भैया। हाँ, अरे यार, तो बड़े बड़े दुकान हे गा, तो हम एक साथ में आ रहे हैं। बात तो ठीक है, पर बड़े दुकान नहीं है भाई। अब इतना बड़का तो हे गा। देखत बस कि भाई, मैं तो बतावत हूँ, कितना है सामान लाके, 2 लाख के सामान है, 2-4 लाख के। हाँ, तो सोचे रहे मस्त सामान निकल जाता हवे तेन मा। तो दिवाली बर फटाका, दिया सिया ला के रखते। तो लइकन मन आती, मतलब लइका मन कहत हे गा, फटाका वटाका ले आते रहिथे। और डोकरी के कहानी का तो जानथस, तो आऊ मुड़ी में चढ़ के एकदम। नहीं गा, ओकर जानत हूँ, लेकिन कुछ हो जातिस त फेर ठीक ठाक रहतिस गा। हाँ, नहीं हो भाई, तो अपन देख लेते हैं, हम ते बच्चा लेते हैं, मोर नहीं हो पाई थी। ले जा। कहाँ भाई बोल रहा हूँ? कहाँ जात हस? जात रहे खेत के यार, काम के तलाश में, काम धंधा मिलत नहीं है। वो भैया नंग गए, ठेकेदार नंग, दुकानदार भैया नंग गए रहे, तो उनका काम नहीं मिलता। वही तलाश में जात हूँ, कम से कम मोरो दिवाली निपट जातिस, काम धंधा मिलतिस त। पैसा कौड़ी तो है ही नहीं है, कोरोना के बाद से तो काम ही धंधा नहीं चलत है। कुछ देखना जात हस का? महूँ जात हूँ, थोड़ा बाहर जात हूँ, काम वाम के चक्कर में। अच्छा। कल तक आ जाऊँ, ऐसे करबे ना तुम। कल ना सुबह घर कति बर आबे, तो समस्या के ना कुछ हल वल निकाला। हाँ, नहीं, ठीक है, हाँ। ठीक है, हाँ, अभी चला हाँ। हाँ भाई, बोलता हूँ, आगा, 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 आगा। हाँ, हाँ। बताओ भैया, बताइए। हाँ। देखो जी, कुर्सी का रेट आप हो, बताओ भाई, यार। नहीं। नोनी, पानी भी लेके आबे वो। ले भाई, पानी पी। बताओ भैया, किसे बुलाए रहे? हम तो बताएगा कि काम वाम को जरूरत है कि नहीं? हाँ। काम तो ऐसा है नहीं घर में, क्योंकि आप समस्या को देखते हो तो ना, तोका बुरा नहीं लगी का भाई? ये बता ना। मैं कहा था कि आप होली उली का ना, हाँ। पोंछ पाछ दे कर दे, बहार उहार दे कर दे। ठीक है। कुछ तो कैसा है, करना है, मतलब टाइम पास अपन। ठीक है। तो भौजी के नजर में कम से कम दिख काम करत है ऐसे। हाँ, ले, ठीक है। ठीक। हाँ। तो अब क्या भाई कर देता। हाँ। वो यार थक गए ना। कल गए हम मीटिंग में। हाँ। कल आया ना, तो थक गए, हमार दादा का आराम कर लेता हूँ। ले, ठीक है। जाबे ना, तो बता दे। हाँ। भैया, ले मैं जात हूँ फिर गा। नहीं, ठीक है भाई, चलो, आ जाबे टाइम वापस। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। भैया, हाँ। ले जा दूंगा। हाँ भाई, रुक ना कर, हाँ। आओ। आप रुक ना। हाँ। भाई। हाँ। ये देखो, हम ना लइकन बर फटाका वटाका मिलथे, है? हाँ, ले, ठीक है। तिहार बर? हाँ। ले लो भैया, जाओ। हाँ। अब सुन ना भाई। हाँ भैया। सुन ना। आता। हाँ। हाँ। ये बे, लइकन बर ना कपड़ा उपड़ा ले लेबे। हाँ। दिवाली का अच्छा से मना, हाँ? ठीक है, हाँ। हाँ, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। लइका मोर काम बना के है। हाँ। राजू बेटा, राजू बेटा, सतीश का आएगा? ले ले गाड़ी, साहब, अच्छा रहे। ये तो कपड़ा फटाका। नहीं मगा। हाँ। कहाँ ले लाए इसको? अरे ले आते हैं, रखने का। एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना। ए, मामा, फटाके कपड़ा पहनना है। बिना। ले, ले, चल, ले, ले, चल, ले। नया पहन के जा, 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 फोड़बे तैं? हाँ। खुश हस? हाँ। हाय, राम राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो वीडियो कइसे लगिस हे बता देहा, ठीक है? अउ वीडियो में से का सीख मिलिस हे, वो चीज का आप मन बता देहा, ठीक? अउ से हमर वीडियो बनाए के कारण ते रहिस के हमन शहर उहर गए हन, तो हमन जा करके देखे हन कि बाहर ले कुम्हार मन आ रहिथे, हमन के तिहार के बारे में, मतलब हमर ले ज्यादा वो मन सोचथे हमर बारे में। अपन जो भी ला रहिथे, दिया चुकुलिया जो भी रहिथे अपन, तेला बेचे के ना लेके अपन तिहार का छोड़ के, अपन घर का छोड़ के हमन बर आए रहिथे। हाँ। पर हमन ओकर महत्व के नहीं समझी। हमन ऑनलाइन शॉपिंग करथन, अउ दुनिया भर के अपन जो भी सामान लेना रहिथे ऑनलाइन, तो ओ सिस्टम का छोड़ा, जाके अपन खुद स्वयं बाजार ले सब चीज का लेवा, ताकि उनकरो तिहार हा अच्छा से गुजरे। गुजरे। ठीक है, तो संगवारी हो, बाकी तिहार का सबके साथ मिल बांट के मनाहा, सेफली मनाहा, अउ ज्यादा फटाका मत फोड़िहा। अउ हो सकही तो ज्यादा प्रदूषण भी मत फैलाहा। मत फैला। संगवारी हो, चला मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।